الحمد لله وحده والصلاة والسلام على من لا نبي بعده لا سيما على سيد الرسل وخاتم الأنبياء وعلى آله وصحبه ومن بهديه مهتدى أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم محمد رسول الله وقال النبي صلى الله عليه وسلم إني لست كأحد منكم أو كما قال عليه الصلاة والسلام اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد حقتے رہے ثابت قدم حقتے رہے ثابت قدم باطل جو شدائی نہ بن جے کدھے توکھے عقیدو اسلام پسندہ ہے تپو مماتیو غیر مقلدیت اختیار نہ کر واجب الاحترام مجھا بھائیو دوستو ارجی ہے مجلس میں اساتذہ عزام حکم نینو آئے تہاں جے سامنوں سندھی زبان میں تقریر کئی مجھے لیکن ماں کے بخوبی علم آئے تہاں مون شاعر کوئیڑ ہو جے جے کو اساں جی بولی سمجھے لیکن وری بھی تعمیل حکم جی خاطر انشاءاللہ تمہاں دے ساموں جے کو کچھ معاجز کیندو آئے اہن ذہن میں ہن وقت جے کو آئے ہوں انشاءاللہ بیان کرو مجھا بھائیو تمہاں ایک مشن جے لائے ایک مقصد جے لائے ان مرکز جے اندر جمع تھے آئے ہو تمہاں پان کے فارغ نہ سمجھو چھو جو کمکار جرائے ایک بڑی یار چھلا ہے باطل بھی پانچو کم بکھارے تھو توڑے جو باطل بریلویت جی شکل میں ہجے یا غیر مقلدیت جی شکل میں ہجے یا عثمانیت جی شکل میں ہجے یا مماتیت جی شکل میں ہجے الغرض تمام پہجا پہجا فرائض سر انجام دین تھا اے اسا جا دوست حکمت یعنی جے تحت خاموش ہوتا ہے میں تمہاں کے ایک واقعہ عرض کیا میں جے مدرسے میں پڑھائی تو آیا جامعہ قادریہ اوبارو شہر کے اندر آئے ان میں حالات کہہ رہا ہے تہین پاسوں تھانو آ اہین پاسوں بریلی یا جاوڑا بیٹھان یام صاحب اے ہن مسجد میں کدے نہ بریلویت کے خلاف تقریر تھیا نہ غیر مقلدیت کے خلاف تقریر تھیا انہن کے چھٹی یا انہن کے موقع لا جیئے دیو بندیت کے کیچڑ اچھائیں بڑے اچھائیں لیکن الحمدللہ اکابرین اے اساتذہ عزام جی دعائیں سا جلی اسا ہن مدرسے میں آیا سے اسا ایک محدود سوچ کرنی آیا سے سچی گال یہ ہے تا اسا جو پہنچو ذاتی مسئلوں یا ذاتی جے کا علاقائی مسئلہ ہو جائے مثال جی کہا جے کہنے کوئی مانو آئے ہوا ہن مرکز میں داخل ہو مرتو ہوا ہن شرط جی لائے تا بابا من جو علاقائی مسئلہ ہوا غیر مقلدیت میں غیر مقلدیت دیتے تخصص کنم من جو علاقائی مسئلہ ہوا مماتیت مماتیت دیتا تخصص کرے ونی
नहीं करे उन्हें खिलाफ कम कदा से लेकिन हकीकत यह है असा में जेका असा जे इलाके जी पोजीशन आ उनमें गैर मुकल्लियत न है बिल्कुल कदा कदा दमा उते बरेलिय जी यार विछरा है ए वड़ा पोप बिठान बरेलिय जा लेकिन अल्हम्दुलिल्लाह असा हिते एक महदूद सोच खड़ी आया से लेकिन जिने बाहर निकता से हालात बिल्कुल उबतर होया असा परेशान थी गया से यार दलाइल का सा जमा कहन गैर मुकल्लियत के खिलाफ दलाइल का जमा कहन ममादियत के खिलाफ दलाइल का जमा कहन उस्मानियत के खिलाफ लेकिन हालात परेशान न कयो असा के लेकिन अल्हम्दुलिल्लाह उस्तादन की दुआएं सा तखसस बरी भी कौन कयो से बरेलियत लेकिन अल्हम्दुलिल्लाह बरेलियन सा पद फाकार थिया ए बरेली हाने परेशान थी वया है छोजो हम इलाके में कुछ महाजर भी हैं ए कुछ उर्दू समझण वाला भी हैं उनन मा के अपील कई साई तमा इन मदरसे जे अंदर ए वरी मजे जी गाली है मजे लाए खुश किस्मती आ उते जने मैं वयम मा उस्ताद उस्ताद मुकर्रम मुतकल्लम इस्लाम हर उमर साहब जने मैं नाम तुम तदाना खुश थिया हुए उनन चयो साई असा हिंद मदरसे में तमा के रखता से लेकिन मिशकात शरीफ जे किया या तमा की पढ़ाई होती लेकिन यह मजे लाए खुशकिस्मती हुई मैं मिशकात दस्त शुरू कर अल्हम्दुलिल्लाह मिशकात पुजारी किया है जते अवल ए हम सा गरो गट खमेस जे लिहाए प्यार भी साथी आइंदा है जेका सवालात जे लिस्ट खणींदा है उनन के भी जवाब दींदा है अल्हम्दुलिल्लाह मुतमइन थी वेंदा है मैं तमा के समझाणो चाहे थो त तमा एक महदूद ज़हन न रखो त बाबा असां हाणे गैर मुकल्लिद परिया गैर मुकल्लिद जे ख़िलाफ़ कम कंदासीं न बल्कि तव्हां जॾहिं हितो निकिरंदा वे तव्हां खे माण्हू समझदा आहे मुफ़्ती थी आयो आहे साईं मौलाना हक़नवाज़ मुफ़्ती साहब मौलाना मज़हर करीम साहब तव्हां खे हर मसलो मौलाना शबीर साहब मुफ़्ती साहब ते बाबा माण्हू चवंदा आहिनि हिकु मुनाज़िरा ऐं जेकॾहिं तव्हां चओ साईं असांजो मसलो कोन्हे असां पढ़ी आहियूं गैर मुकल्लिदियत असांजो छा आहे बरेलवियत ईअं पोइ हिकु इलाक़ाई सूरत हाल में तव्हांजी इमेज ख़राब थींदी ऐं माण्हू ॾाढा तव्हां खां बसंद थींदा हिन जे करे महिनत कयो ऐं अॻिते मुताले खे वधायो हाणे सूरत हाल छा हुई मां तव्हांखे अर्ज़ु कयां थो हुते इहो आहे त हाणे मीलाद जी ॻाल्हि थी माण्हू चवनि पिया हुते पर जलसा कया जुलूस कया त बाबा जेका देवबंदी आहिनि इहे कटड़ू मुल आहिनि छा कटड़ू मुल असांखे हुते छॾींदा आहिनि लेकिन अलहमदुल्ला जलसनि ते हिकु दफ़ा मां उन्हनि दावा ॾिनी त बाबा तव्हां अचो सिर्फ़ उस्ताद जी ख़ातिर उस्ताद सां मोहबत कंदा हुआ मां सां बि मोहबत कई अलहमदुल्ला दलायल जी दुनिया में ॻाल्हायूं ऐं माण्हू हरेशान परेशान थी विया हैरान थी विया त बाबा इहो मोरबी कान वांदो अथव ऐं हाणे बरेलवियन में चैलेंज कयो हो त मुनाज़िरो कंदासीं मां चयो अलहमदुल्ला मुनाज़िरे जी मिली तयारु आहे ऐं वरी इलाइक़ाई मस्जिद उबाड़े जो छा आहे उबाड़े में उस्मानियत घणी आहे कराची खां बाद में जेको मर्कज़ उस्मानियत जो आहे उहो मर्कज़ उबाड़ो शहर आहे जॾहिं मां हुते वियुमि उन ईसा जे सवाल जे बारे में ॻाल्हि थी ईसा ईसा जे सवाल जे बारे में उन्हनि मूंखे चयोसीं का तव्हां वटि हदीस बि आई आहे मां चयो ईअं न चओ हदीस न क़ुरान बि असां सां गॾु आहे ऐं हदीस बि असां सां साण आहे ऐं इजमाए उम्मत बि हिन ॻाल्हि ते आहे ऐं हुते कोई स्कूल हुयो हुन में हिकु हुयो उस्मानी आहे ॿियो असांजो हुयो साथी कारी साहबु हुयो हुन मां हू सवाल कयो यार ईसा जे सवाल जी किताब आहे अक़ीदा ईसा जे सवाल अलामा इन्हनि जो आहे हबीबुर रहमान कांदलवी उहा किताब मां खणी आया जेको हिन हिन किताब खे बि पढ़ो ऐं हिन जो जवाब बि लिखो मां अलहमदुल्ला किताब जो मुतालो कयुमि ॿिनि ॾींहनि में ऐं जवाब बि हुते टिक कंदो वियुमि जवाब ऐं हाणे उहा किताब मां मोकिले छॾी आहे उन्हनि मां चयुमि हिन किताब जो जेको मां जवाबु लिखियो आहे हिन जवाब खे तव्हां रद्द कयो ऐं तव्हांजो माण्हुनि खे चयो चैलेंज कयूं मां चए हिन जवाब खे तव्हां जीअं चयो आहे त बाबा जेको बि मोलवी हिते आयो आहे असां सां उहो कोन ॻाल्हायो आहे उहे परेशान थी विया उन्हनि चयो यार हुन स्कूल मास्टर खां पुछे पियो अठ साल थी विया आहिनि अठ साल हर सवाल तोखे मां लिखी करे ॾींदो हुउमि अठ सालनि में जवाब कोन आयो आहे ऐं हेतिरी लिस्ट खणी आयो आहे जवाब जी केरु ॾिए थो उन्हनि चयो हाणे ईअं न सम्झो त बाबा तव्हां हाणे भॼी वेंदा आहियो इनशाला करे मूं तव्हांखे ॾियणो पवंदो ऐं उन्हनि चयो साईं असां मौलवी साहिब खे न वठी अचाई लेकिन मां सम्झा थो जेकॾहिं मूंखे उन्हनि ॾिठो एतिरो जिस्म ॾिसी करे ऐं कल ॾिसी करे परेशान बि थींदा ऐं हैरान बि थींदा ऐं पंहिंजी कोताही उन्हनि खे
मौलाना रिजवान अली साहब ए तमाम असातिज़ा इज़ाम ए बुजुर्गान मिल्ला जी मूसा दुआ है ए वो दुआ कम था हिन जे करे हिन रुतबे ता पा हिन रुतबे ते पहुंचा आयो ए तमा के भी यो अर्ज करू त तमा पंजो महदूद ज़हन न रखो तमा जे हित निकलता वे त मा तमा के चोंदा मुफ्ती मुफ्ती साहब अची वयो ए जे करे तमा के कोई मसलो पूछे ए तमा परेशान थी वयो बाबा यो असन जे मौजू न है ना बल्कि उलमाए दियोबंद जी तमा हिस्ट्री पढ़ो जे करे मिज़ाइल जे खिलाफ कम करा जीता नौबत आई त मिज़ाइल जे खिलाफ ही हुए बसरे पेकार उठी पया ए जे करे अंग्रेज जे खिलाफ में उठा त बिल्कुल उलमाए दियोबंद निकली पया ए एरी तरह जे करे सहाबा जे बारे में जने उन्हन शियन तबरबाजी कई त सहाबा जे जो दिफा जे लाए उलमाए दियोबंद उठा ए तमा दिसो था जे गैर मुकल्लियत जे मसलो आए हो त उलमाए दियोबंद इंसान गड होया ऐ एरी तरह ममातिया जे मसले में भी उलमाए दियोबंद यो किरदार अदा कयो आ ऐ एरी तरह तमाम बातिल फिकन जे खिलाफ उलमाए दियोबंद कम कन था ऐ जे करे तवा चोंदा ने ना त बाबा असा जो मसलो यो ना है असा हिते तखसस ना है कयो पहले त मा तमा के दावा दिया तो कि तू निकरी करे तमा पहले पानो मुतालो वधायो ऐ तमा मोल आवाम के मुतमैन करण की कोशिश कयो त बाबा सा अल्हम्दुलिल्लाह छो हकीकत यह था आम मुबल्लिगिन भी होता है लेकिन उस्ताद घुमन साहब जी की तकरीर होती है वह दलाइल से मुजल्लल होती है ए मानो बतब बटे का सामान मां का मां सा रात को कहवा त घुमन साहब की तारीख मठियो मौनन के ये खोलियो तो बाबा का अच्छा है हर दफा था मां के चदा तो घुमन साहब घुमन साहब घुमन साहब आए छा मौन के पूछो मुझे किसा सी वाकई मोहब्बत आए ना उन्हें जो हकीकत यह था उस्ताद त असा हर मौलवी के बुधवा वो फजाइल बयान कर दो आप उन जो का हवालो कौन हो आप अने एक मौली साहब आयो हुन हजरत अली से अली जी की रिवायत आ के नबी अली सलाम व सलाम उनके फरमायो या अली انت انا بمنزله هارون من موسى غير انه لا نبي بعد او كما قال عليه الصلاه والسلام قلت تي سگه تھی تبا ان ہن جو شان ورود تھیو ان حدیث جو بالکل الگ بدھایو اے اڑو بدھایو جو اسا تے اعتراض فٹ پیو اچے ऐं मां वरी पंहिंजे दर्स में बि जेका जुमा रात मजलिस थींदी आहे हुनखे मां चई छॾियुमि त बाबा इहो शान गुरू जेको तव्हां ॿुधायो आहे इहो ग़लति आहे सम्झ आई अहिड़ीअ तरह तव्हां आहिनि लेकिन उहे ग़लतियूं कनि था उस्ताद जे बारे में उहे चवनि पिया त बाबा उस्ताद जी हर तकरीर मुदल हूंदी आहे ऐं तव्हां उस्ताद जो रोशन नालो कंदा वे ऐं तव्हां ॿाहिरि निकिरंदा वे तोड़े ही हिन जाइ ते पढ़ण वारो तोड़े मां जहिड़ो निकमो भी छो न हुजे उहे बि चवंदो साईं मुंहिंजो उस्ताद घुमन साहब आहे ऐं मां हू चवंदो वाकई सी घुमन साहब ऐं उहा तवजो खणी ईंदा जेकॾहिं जवाबु हुननि खे न मिलियो त पोइ असांजी बेज़ती थींदी ऐं वॾनि जी बि बेज़ती थींदी हिन जे लाइ मां तव्हांखे अर्ज़ु ऐं गुज़ारिश कयां थो त तव्हां जेका महिनत कयो मां बि कंदमि तव्हां सां ऐं इनशा अलाह पंहिंजे दराइल जी दुनिया में ॻाल्हायो वाखिर दवाना अलहमदुलिल्लाह रब्बिल आलमीन।